देवी जी कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर। देवी जी कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर। आवई तिरहनी सेवका निराधन भेटइले। आवई तिरहनी सेवका निराधन भेटइले। धन देते भइले देरी हो गईले अबेर। धन देते भइले देरी हो गईले अबेर। देवी जी कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर। आवई तिरहनी सेवका कोढ़िया भेटइले। आवई तिरहनी सेवका कोढ़िया भेटइले। काया देते भइले देरी हो गईले अबेर। काया देते भइले देरी हो गईले अबेर। देवी जी कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर। आवई तिरहनी सेवका कन्या भेटइली। आवई तिरहनी सेवका बालक भेटइले। विद्या देते भइले देरी हो गईले अबेर। बालक देते भइले देरी हो गईले अबेर। देवी जी कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर। आवई तिरहनी सेवका नारा भेटइले। आवई तिरहनी सेवका लांगाड़ा भेटइले। पैर देते भइले देरी हो गईले अबेर। नयन देते भइले देरी हो गईले अबेर। देवी जी कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर। मैया कहाँ लगवनी देरी हो गईले अबेर।